तू जेकरा के चाहे लो ओकरा के जीरो से हीरो बना देलू। तार कृपा जेकरा पर हो जाला माई और रातों रात स्टार हो जाला। जैसे मैं एक जानी स्टेशन पकावे वाली जकर नाम रहे रानू मंडल राती खाने को गाना गोली स्टेशन पर तेरी मेरी का जाने केकर नजर पड़ल वीडियो बना के फेसबुक पर डाल देले रातों रात वायरल हो गई। आ गाना का गोली तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी। अब का जानो केकर कहानी मिला के गोले रहा भगवान ये गाना में का रहस्य माइये जाना तारी। लेकिन हमने के माई के दरबार में चले के बा आ कहे के बका ए बाबू बोल जा बाबू बोल जा। अरे आवे के परिए मैया बबुआ लो बढ़ जाए बोलो तो नीमन लगी। सब जना बढ़ चलो है ना ककरी। हाँ सब जना ना पाइए सब छोट छोट बबुआ है ना ककरी बढ़ चलो बक्सा का तनी छोड़ दी लगी बक्सा का हाँ कहे के बबुआ कैसे कैसे कि आवे के परिए मैया अरे आवे के परी हो तोहरा आवे के परी भक्तल के माई माई हो कहिया का कि जब अंगना में घी दिया जरिए भवानी मैया आवे के परी जब अंगना में घी दिया जरिए भवानी मैया आवे के परी आवे के परिए मैया आवे के परी हो तोहरा आवे के परी आवे के परी हो तोहरा आवे के परी हो तोहरा आवे के परी जब अंगना में जीव दिया करिए भवानी मैया आवे के परी जब अंगना में जीव दिया करिए भवानी मैया आवे सबसे पहला पुरस्कार राम भैया के तरफ से बंगरा से। अच्छा जाय दिन और बहन हो गई। अरे सर कोनो जीरा मरीच के दुकान है। अरे तो धनिया तेजपात में बाकी बा बहन हो गल कहता बताइए। देखे हैं अब यहाँ के अपन पक्ष खींचले बनिए सॉरी का फलवा यहाँ कहतन कि हमार पार्टी से आइल बा पार्टी देखे के भाई जा जात बेअदर देखल हे जानू हे दरबार में जे आवेला उ सब एके पार्टी के हो जा जतको फैलाओ तरफ बैठ सिर्फ और सिर्फ सनातन धर्म। किना जी हां तो कहे के बाबू कैसे कैसे का नाम बा आ गइल पैसा बाप रे पैसा आवता प्रियंका राज जी के तरफ से देखी तो पार्टी ये तो पार्टी कोई का और रुपया गिरवावे लगले है भागा बढ़े सा। अच्छा चलिए माता रानी से प्रार्थना करो। सही बात बा यहाँ का पार्टी जीता था सबे पैसा दी सबे पैसा पंडित जी सब के विचार करे के चाहे। तू हो दो ना तू दे दो ई लगला तू दे दो यहाँ के दे या कहीं कुछ देव ना खाली राय जिलो के रुपया वाला ला बोलो लात के जे बोलो सब जने जैसे। हां हां बहुत बड़ा तेज ठीक बात और अपन दहरिया छोड़ दे। आज देखो तो नहीं जे लादी के जाता जाके बांध के जाता नहीं जाके हां भाई बात कले माई से कि माई भाई हो ये जितना भी पुरस्कार आइल हो ए माई से प्रार्थना करो कि रुपया जो ना खजाना से खजाना में लाखों करोड़ों होके
कहल गइल बा बबुआ कि जैसे तन के शुद्धि स्नान से होला मन के शुद्धि पूजा पाठ से होला वही तरह रुपया पैसा धन जायदाद के शुद्धि भगवान के दरबार में कुछ दान से होला। आज माई के दरबार में रुआ सब आइल बनी आई में जे जवन हाजिरी लगा ले कितना जितना ब्लैक मनी बा सब white- व्हाइट कॉली लो सही बात कहला बड़े 1 लाख के बात बा बबुआ ऐसे कहतनी ऐसा मौका बार बार ना मिलेला आज ऐसा दिन आइल बा हमनी खाती कि जन्मो जन्मांतर के हमनी के पुण्य प्रताप कइले बनी जौना के फल आज हमनी के मिलता कि ना जी हां जी तो कितना और पति खरपति अपना घर में बैठल बाड़े लेकिन एको को भगवान के नाम के संकीर्तन सत्यनारायण भगवान का कथा नहीं कहू क्रिया खइले बड़े लड़का माई से कलश की माई ए दरबार में रहुआ सब दान कर दे रातों रात रुपया दुगुना हो जाए कहीं कैसे और वो लोग का नहीं के विश्वास तो वो सब देख के देखे बिहान भइला हमरा से भेंट करब भेंट हो जाए बिहान भाई 100 को दिन बिहान भइला 200 हो जाए अगर ना होई तो मोबाइल स्विच ऑफ जरूर हो सही बात बा बबुआ अगर रौरा केहू के घरे नेवता करता नहीं तो वो रौरा घरे नेवता करे जरूर लौटाई तो हमनी के भगवान के दरबार में ही नेवता करता नहीं जब बुझली कि ई कौना रूप में कब आ जाई बबुआ हमनियो के लेवता लौटाए जा तो कहे के बा कैसे कि पीछे है मनैया मैया अरे धइले बा निकाल सा पूरा परिवार तोसे लवले वाला सा पूरा परिवार तोसे ओए साड़ी आइल बा साड़ी पहिर के नाचे के बा चाची के तरफ से माता बहन सब के तरफ से बा ए माता रानी से प्रार्थना करमी जौना खजाना से आइल बा हां वो घर में अंग वस्त्र के कमी ना होखे हां कि ना जी हां माई बारी फुलवारी सब बनौले रह हां वाह देखिनु हम पहले ही कहनी कि यह जगह से दान करे के हां ऐसा ऐसा मौका बार बार ना मिलेला ना जी एकरा बाद हमनी के सोहर मंगल गायब जात आई में माता बहन सब जे भी आइल बा हां जथा शक्ति रवा लोग के इच्छा जौन होखे हां 10 20 50 1000 2000 हां सीधा ना आटा होके चाउर होके गेहूं सही बात बा बबुआ आलू होके भिंडी होके अरे रुपया ना होके तो ईटा पत्थर बानो कुछ चला के दे सही बात बा एक घड़ी ईटा किने जाई ना हां 14000 15000 टाली हो गइल बा वो बढ़ ना जी सही बात वो 20 50 को हो जा फेंक देम लोग तहने मंदिर में केनो लाग जाए पूरी बन जाए गीत संगीत में आगे गीत कहे के बाबू कैसे कि पीछे है बनैया मैया अरे भाई आराम से चले के बा एमे देखाइयो दो बा अरे पीछे बनैया मैया भैया भइले बा निकाल सा पूरा परिवार तोसे लवले वाला सा पूरा परिवार तोसे पूरा परिवार तोसे तनी तनी में कहे के बा कि पुरावे के पदी हो सरधा अरे आवे के पदी मैया आवे के पदी ए आओ ए भाई आओ जब आंगन में घी दिया चरिए भवानी मैया आवे के पदी दिया जरिए भवानी मैया आवे के पर जब आंगन में घी दिया चरिए भवानी मैया आवे के पदी भया गाना में घी दिया जरिए दुर्गा